बेवस ऐं लाचार नज़र थो अचे गफ़ार खान। मुंहिंजी दिलि चए थी त मां रईस गफ़ार खान खे गोली न हणां, पर उनजी गिची में गुलनि जा हार विझां ऐं ते बीही इन्ही गफ़ार खान जी बेवसी जा तमाशा ॾिसां। उता उठा, वक़्तु विञायो पिया। हाणे ही असांजी मार में आ, कंहिं वक़्त बि हिन खे पूरो करे सघूं था, पर कुछ देर लाइ गफ़ार खान खे बेवस ॾिसण चाहियां थो। मुंहिंजी दिलि थधी थिए थी। जेको सॼी ज़िंदगी मस्त उठ जियां कचकोर कंदो रहियो, अॼु उहो मूंखे बेवस ऐं लाचार नज़र थो अचे। ॾिस त गफ़ार खान जो गाटो कीअं शर्म खां हेठि झुकियल आहे।